जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि अभी के सीजन है तिवरा भाजी के, है ना, तो सबके घर में तिवरा भाजी खास तौर पर गांव में तो बनत हे। तो यही जेन हे हमरो घर में लेके आए हवय, अउ यह पहुना आ रहिस हे, वो ह लेके आए हे, हमन ह तो नई खेत से नई लाए हन। तो वही ला छोटे छोटे जेन हवय, अउ मैं ह काट के रख लिए रहे बढ़िया से। फिर यहाँ पर आप मन ला दिखात हूँ मैं ह भाजी ला बना के, है ना। वैसे तो भाजी बनाए ला सब ला आथे संगवारी हो। एमा जेन हे भांटा डाले हव, टमाटर डाले हव, मिर्ची डाले हव और नमक डाले हव। ओखर बाद फिर बढ़िया से एला हमन ह पकाए हन पूरा, जेन सब्जी जेन हे सूखा होत ले अगर हमन ह बनाथन ना, तभी अच्छा लगथे, है ना। तो देख सकथो आप मन ह बढ़िया से जेन हवय तिवरा भाजी ह जेन हे सूखा हो चुके हे, तब एला हमला बघारना हे। तो बघारे के अपन अपन तरीका होथे संगवारी हो। तो मैं ह ना तिली से बघारथव। तिली के जेन फोरन होथे ना, बहुत ही अच्छा लगथे तिवरा भाजी में, अउ सुगंध भी आथे और बहुत टेस्टी भी लगथे, है ना। तो कई झन मन ह लहसुन से, प्याज जो मिर्ची हे ओखर से भी करथे। तो ये है काला तिल, देख सकथो। यहाँ पर मिर्ची जेन हे मैं तलत हव, काबर कि भाजी के साथ में जेन हे ना मिर्ची खाबे त अच्छा लगथे, है ना। तो मिर्ची ला देख सकथो आप मन ह, मैं ह यहाँ पर तल के निकाल देथव। ओखर बाद फिर भाजी ला बघारना हवय। तो अभी जेन हे सब भाजी बहुत ज़्यादा जेन हवय खेत खार में बोआए भी हे संगवारी हो। हमर क्षेत्र में तो तिवरा बहुत ज़्यादा बोआए जाथे। यहाँ पर मइके तरफ चना ज़्यादा बोआत रहिस हे, लेकिन ये तरफ जेन हे तिवरा, गेहूँ, ये तरफ पैदावार ज़्यादा होथे। और दो फसल भी लिए जाथे, है ना। धान जैसे कटाई होथे, तिवरा जेन हवय आ जथे, मतलब भाजी खाए के लायक भी हो जा रहिथे। तो यहाँ पर जेन हवय मैं ह मिर्ची ला तल के फिर फोरन म जेन हवय तिली ला डाल दे रहे हूँ। फिर यहाँ पर मैं तड़का लगा दिए हूँ। तो ये देखाव, बढ़िया से जेन हवय भाजी साग ह बन के तैयार हे। वैसे तो शहर में बहुत ज़्यादा पैसा म बिक्री होथे संगवारी हो, एकदम डेढ़ा वाले जो रहिथे ना भाग, वही जेन हवय मिलथे। लेकिन गाँव गंवई में ना एकदम अच्छा चीज़ ह मिलथे खाए ला। वैसे शहर के मुकाबले गाँव के आदमी मन बहुत अच्छा अच्छा जेन हवय पौष्टिक चीज़ खाए ला मिलथे, है ना। तो यहाँ पर देख सकथो, पूरा जेन हवय कमरा फैले हुए हवय। एक ठो कमरा ये है संगवारी हो, हमर कमरा नो है, मतलब ये यहाँ पर जेन हे लइका मन के पढ़ाई वढ़ाई जेन हे होथे, तो ई मन पूरा यही तरीका से जेन हे फेंकथे। तो मोला टाइम तो यहाँ पर काम करे बर नहीं मिला है, लेकिन यहाँ काम ला जेन हे मोर बेटा बढ़िया से जेन हवय करत हे। ये देखा, तो वही ह अपन वीडियो जेन हे बनाए रहिस हे, ओला मैं ह डालत हव कि वो भी देखथे ना व्लॉग, तो ऐसे करके बनाथे मम्मी करके, वो ह ये वीडियो ला बनाए हे, तो मोला बहुत अच्छा लगिस हे, एकर कारण जेन हे आप मन के बीच में शेयर करत हव संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके मोला जरूर बताहा। वैसे तो अभी अभी मोला जेन हवय ज़्यादा टाइम नहीं मिल पावय, लइका मन के जो कुछ कुछ रहिथे ना काम, वही ला आप मन के बीच में देखो, इतना सारा जेन हवय ना यहाँ पर बिस्तर ला फैला के रख देथे। वैसे ठंड के दिन हे तो कंबल और चादर बहुत सारा बिछा लेथे, और पढ़ाई वढ़ाई जेन हे बढ़िया से एक रूम में जेन हे करथे। लइका मन के अगर पढ़े के स्टडी रूम जेन हे अलग रहिथे, सोए के रूम अलग रहिथे ना, तो अपन टाइम से जेन हे मैनेज करत रहिथे, एखर कारण जेन हे। तो यहाँ पर देखो, अच्छा से साफ सुथरा भी लइका मन ला सिखाना चाही कि कौन तरीका से जेन हे अपन सोए के कमरा ला, पढ़े के कमरा ला व्यवस्थित रखना चाहिए, ऐसे करके। तो ये ह करत रहिथे, अच्छा से करथे, वैसे कोई दिक्कत नहीं रहे। अगर मैं छोड़ के भी चले जाथव ना संगवारी हो, तो मोर बेटा जेन हवय ये काम मन ला जेन हे बहुत अच्छा से करथे। अभी थोड़ा ज़्यादा बड़े नहीं होए हवय, जब ज़्यादा बड़े होथे ना तो सोचे के जेन क्षमता हे, अनुभव हे, ये सब जेन हे अच्छा से होए ल धर लेथे ना। तो देखो, बढ़िया से जेन हवय ये ह काम ला करत हे। अउ यहाँ पर ये ह ना बॉक्स जेन हवय लगा लिए हवय, अउ बॉक्स में जेन हवय गाना भी सुनत हे, अउ यहाँ पर काम भी करत हे। वैसे बहुत सारा जो सफाई के काम हे वो ह करते रहिथे, जैसे टंकी ला साफ करना होथे, बरसात के दिन म आंगन म जो काई वाई रहिथे वोला सब ला साफ करना होथे, ये सब एखर जेन हवय काम हे। अउ इतना सारा तकिया जेन हे रखिए, पूरा के जेन हवय खोल ला संगवारी हो, ऐसे ही मन ह ना दोनों भाई जब लड़ाई होथे ना तो फेंक फेंक के खेलथे। तो यही होथे घर म जेन हवय लइका मन ह अपन मन से अपन तरीका से काम करथे, है ना। हमन ह अगर प्रेशर डालथन कुछ चीज़ के लिए तो मन ह गुस्सा भी हो जाथे। एकर कारण मैं ओकर ऊपर छोड़ देथव कि अच्छा करहो तो अच्छा नाम होही, है ना, बुरा करहा तो बुरा नाम होही। ऐसे करके अगर हमन ह शिक्षा देथन तो लइका मन ह हमेशा कुछ ना कुछ जेन हे सीखत रहिथे। वैसे घर गृहस्थी के कुछ ना कुछ जानकारी लइका मन ला देते रहना चाही। अउ स्वच्छता के बारे में, साफ सफाई के बारे में ज्ञान तो हमेशा मैं ह बताते रहिथौं कि ये चीज़ करे से जेन हे हमला ऐसे फ़ायदा होथे। लाभ अउ हानि भी हमेशा जेन हे अपन लइका मन के बीच म शेयर करते रहना चाही, ताकि उमन ह हमेशा सतर्क रहे, सावधान रहे अउ बुरा संगत से हमेशा बचाए के प्रयास जेन हे हमन ला अपन लइका मन ला करना चाही, है ना। वैसे संगत से जेन हे बचपन में अगर हमन ह गलत संगत में अगर लइका मन ला डालथन संगवारी हो, तो ओखर नतीजा आगे चल के हमन ला देखे ला मिलथे। एकर कारण घर के अंदर तक जहाँ तक सीमित हो सके अपन समय जेन हे अपन लोग लइका ला देना चाही अउ उंखर से जेन हवय हमला प्रेम से बात करना चाही, ताकि वो ह सीख सके, है ना। तो यही कुछ होथे। तो पूरा देख सकथो आप मन ह, बहुत अच्छा से जेन हे जमावत हवय। अउ ओखर बाद फिर ये साल वाल जेन हे उंखर दादी दादा के हरे, दादी दादा के बहुत ज़्यादा मोर ये बेटा जेन हवय ना, बहुत ज़्यादा सम्मान करथे संगवारी हो। वैसे दुकान में जेन हवय उंखर सहयोग भी करथे, आप मन देखे हव, है ना। अउ थोड़ा थोड़ा सीख भी गए हवय काम काज जेन हवय करना। तो यही होथे संगवारी हो, हमन ह अगर हमन अपन लइका मन ला सब चीज़ दुकानदारी के सब बात बताथन तो सब कुछ जेन हे सीखथे, है ना। तो ओखर बाद मैं ह ये है, 3-4 बजे के समय संगवारी हो, मैं ह जात रहे हँव फील्ड में, तो मोर पति देव के साथ में आए हँव। अउ मोर पति देव के हमेशा ये जगह ह आए के, मतलब यहाँ पर जो है ना मिल है, देख सकथो आप मन ह, पूरा चारों तरफ जेन हे धान ह रखा है, यहाँ हे माल मन भी हवय। तो पूरा अभी मौसम जेन हे खराब हो चुके हवय, ये देखो तो पूरा जेन पन्नी मन हे वो सब जेन हवय यहाँ पर लग चुके हे, धान पूरा स्टॉक हवय यहाँ पर जेन हवय। तो चलो फिर यहाँ जेन हे उखर मन के कुछ कुछ काम रहिस हवय, ओला करे के बाद फिर हमन ह जात हन। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहव। अच्छा लगथे तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर करे ल झन भुलाहव। दिन भर भाग दौड़ के बुता रहिथे, घर म काम काज रहिथे, ओखर बाद भी कुछ समय जेन हे आप मन के लिए ही निकालत हँव मैं ह। तो यही उम्मीद हे, आशा हवय कि हमन ऐसे ही प्रयास करते रहिन। ये है रोड, मेन रोड देख सकथव, तखतपुर अउ मुंगेली के बीच के। तो चलो फिर हमन चलथन घर। तो आज की वीडियो यहीं तक है, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।